Welcome back after the break. We now have famous Konkani singer Ronnie Dikuna presenting an enchanting Konkani number composed by incomparable Wilfie Rebembis. Hope you will enjoy the Konkani song. सुरोहां बोसला समदीरा मोइलानी मोइलांच्या तू शेरा चितना मुजी दावता मंगळुरा तू मोगा आसाय तुई तुझ्या घरात सांडून हांव तुका आयला उतरून हजरांनी ती मोइला सांडून हांव तुका आयला उतरून हजरांनी ती मोइला आखरेच्या घडये तुजे रडकू रे या मुझ्या काळजान कोसोन उरला सांडिना बहाव तुका मोगा पूण तू म्हाका विसरनाका सांडिना बहाव तुका मोगा पूण तू म्हाका विसरनाका एक सुरोहां बोसला समदीरा मोइलानी मोइलांच्या तू शेरा चितना मुजी दावता मंगळुरा तू मोगा आसाय तुई तुझ्या घरा एक सुरीवोरा बोसोन देखता त्या तारा राची एक सुरीवोरा बोसोन देखता त्या तारा बागी ती वयता तुका पळयता सदा सांगता तुझी दुरा येतलो बहाव मेळून तुका राव तू सदांच राखून म्हाका येतलो बहाव मेळून तुका राव तू सदांच राखून म्हाका वर्सा फुडें मेळटा म्हाका म्हयन्याची सुटी हांव येता पाटी घरान तुज्या कळोन खबर वाचयता चिटी त्यो उठा उटी सगळ्या देवाळांनी कुशेन वाजतेल्यो गाठी त्यो आमचे खातीर ससनाच्या ससनाक फुडे हांव तुजो पती तुंबा मुजी पती वर्सा फुडें मेळटा म्हाका म्हयन्याची सुटी हांव येता पाटी
खेळता पाटी घरान तुझ्या कळून कबार वाचयता चिठी त्यो उठा उटी सगळ्या देवाळांनी कुशेन वाचलेल्यो गाठी त्यो आमचे खातीर ससनाच्या ससनाक फुडे हांव तुजो पती तुंबा म्हजी पतीन तुझा म्हजी पतीन. That was a melodious number. Next in line, we have a memorable Hindi song by Ravindra Prabhu, but only on the other side of this short break. ಜಾಗ ನೋಡಿದ್ರೆ ಆ ದೋಷ ಈ ದೋಷ, ಮನೆ ನೋಡಿದ್ರೆ ಒಂದಲ್ಲ ಒಂದು ಸಮಸ್ಯೆ. ಫ್ಲಾಟ್ ಅಂತೂ ಮೇಲೇಳುವ ಮೊದಲೇ ಎಲ್ಲ ಬುಕ್ಕಿಂಗ್. ಸ್ವಾಮಿ, ಹೊಸ ಮನೆಯ ಯೋಗ್ಯತೆ ಎಂದು ತಿಳಿಸ್ತೀರಾ? ಅಪ್ಪ ರಾಮಪ್ಪ, ಅಣ್ಣವರ ಸರ್ವ ಸಮಸ್ಯೆಗೆ ಪರಿಹಾರ ನೀಡಪ್ಪ, ಬಾರ್ಲಾ. ಮೂಲಭೂತ ಸೌಕರ್ಯ ಇರುವಲ್ಲಿ ಸುಸಜ್ಜಿತ ಫ್ಲಾಟ್ಗಳ ಖರೀದಿ, ಬಾಡಿಗೆಗಾಗಿ ಪಡೆಯಲು ನಮ್ಮ ಸೇವೆ ಸದಾ ಸಿದ್ಧ. For anything and everything in real estate, property, real estate and developers, Mangalore. As promised before the short break, we now have Ravindra Prabhu presenting a memorable Hindi number during Golden Oldies Melody Night held in Dubai recently. Tere Mere Beech Mein song from super hit movie Ek Duje Ke Liye, which was released in 1981. The movie marked the entry of 5 South Indian stars, that is director K. Balachandar, actor Kamal Hassan and leading woman Rati Agnihotri, supporting actress Madhavi and singer S.P. Balasubramaniam. The soundtrack of the movie created a new sensation among young generation. So now listen to this superb number. नींद न आए मुझे, चैन न आए, नींद न आए मुझे, चैन न आए, रात जतन करी रोका न जाए, सपनों में तेरा, ओ सपनों में तेरा आना जाना, सपनों में तेरा आना जाना, मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना. तेरे मेरे बीच में, तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना, कैसा है ये बंधन अनजाना, मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना. तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना. एक डोर खींचे दूजा दौड़ा चलाए, एक डोर खींचे दूजा दौड़ा चलाए, कच्चे बाग में बंध
जाए, ऐसे जैसे कोई, ओ ऐसे जैसे कोई दीवाना, ऐसे जैसे कोई दीवाना। मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना। तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना। नींद न आए मुझे, चैन न आए, नींद न आए मुझे, चैन न आए। लाख जतन कभी रोका न जाए, सपनों में तेरा, ओ सपनों में तेरा आना जाना, सपनों में तेरा आना जाना। मैंने नहीं जाना, तुझे नहीं जाना, मैंने नहीं जाना, तुझे नहीं जाना। तेरे मेरे बीच में, तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना, कैसा है ये बंधन अनजाना, कैसा है ये बंधन अनजाना। मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना। That was indeed a superlative performance by Ravindra Prabhu. But with this, we have come to the end of today's episode. We'll meet next time with more news and quality entertainment. Till then, bye and do take care.